लीजिए सुनिए छत्तीसगढ़ी में बच्चों का कार्यक्रम बाल वाटिका। बच्चों, जय हिंद। अपन ज्ञान अउ बुद्धि ला बढ़ाए बर, जीवन म आने वाले कठिनाई के सामना करे बर पढ़न लिखन आघू बढ़न। बाल वाटिका सुनइया जम्मो नान्हे संगवारी मन के स्वागत हे अंजू दीदी डहर ले। आज आप मन बर कार्यक्रम म हमन लाने हन पढ़न लिखन आघू बढ़न बेरा के बात म, त क्रम यहू ला जानव म पुरातात्विक नगरी ताला, संग म प्रेरक प्रसंग म डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के जीवन गाथा अउ बाल गीत त होबेच करही। संगी हो, आप मन के गर्मी के छुट्टी सिरा गे हे अउ छमाछम बरखा के पानी संग स्कूल हर खुल गे हवे। जेन जेन संगवारी मन छुट्टी मनाए बर कोनो कोनो गांव गे रिहिस होही, तउ मन अपन अपन घर लहुट के आ गे हवे अउ स्कूल जाए ला चालू कर दे होही, है कि नहीं? संगवारी, थोरकुन सोच के बतावव त, आप मन रोजेच स्कूल काबर जाथव? कहू दीदी, उहाँ संगी संगवारी मिलथे, गुरुजी मन बने पाठ पढ़ाथे अउ किताब ले रिक्किम रिक्किम के जानकारी मिलथे। संगवारी हो, स्कूल त वो जगह हावे, जिहाँ ले ज्ञान पाके अपन अंदर के छुपे गुण ला निखार सकत हन। फेर ओखर बर अपन आप म ज्यादा मेहनत करे बर लागथे। आज के समय आधुनिक समय कहलाथे। चारों कोती मनखे मन के काम करे के जिगा मशीन के उपयोग होए ला धर गे हे। फेर हमन ला घलोक आधुनिक नवा खोज अउ बढ़त ज्ञान ला जाने बर ज्यादा मेहनत अउ धियान थे। जेन लइका, सियान, माई लोगन मन पढ़ही, आघू बढ़हीच। अउ संगवारी, ए बात त है ना, काहे के हमर स्कूल म होथे ना, एक निश्चित बेरा म घंटी बाजथे, तहाँ ले हमर अलग-अलग विषय हमन पढ़े बर चालू करथन, अउ अइसे करके पूरा विषय ला पढ़ डालथन, अउ खाए के छुट्टी म खाना खाथन, है कि नहीं? वइसनेच खेले के बेरा म खेलथन, अउ ए सब्बो ला कहिथन अनुशासन। ए पढ़ई लिखई हमन ला अनुशासन म रहे बर सिखोथे। अउ बतावव, ए जीवन म जतका ज्यादा अनुशासन म रहिबो, ओतका ज्यादा आगू बढ़ पाबोन, है ना? अउ बतावव, जाथे स्कूल जाए ले, त आप मन के गुरु जी मन का कहिथे कि समय म आओ, एला बताथे। अउ अइसे बार-बार काबर कहिथे? काबर के देरी होए ले कतेक ठन जानकारी हमन ले छूट जाथे ना। अउ एखर संग का होथे, हमन ला समय के कदर करना सीखना चाहिए, है ना? तो संगवारी, आगू बढ़े म अउ ज्ञान पाए बर हमन ला का करना है? समय के कदर करना है। अउ ए सब जिनिस हमर किताब अउ स्कूल हर सिखोथे। त संगवारी हो, एक बात बतावंव के पढ़े लिखे मनखे जे जगह म खड़े रहिथे ना, उहाँ के समस्या ला हल करे के ताकत रखथे। अउ जब कोनो समस्या ला हल कर देबे, माने आघू बढ़े के नवा रद्दा ला गढ़ देबे, है कि नहीं? तेखर पाए के कहिथे, समय के संग कदम के कदम मिला के रेंगन, अउ अपन मेहनत करन, अनुशासन ला अपनावन, पढ़न लिखन आघू बढ़न। अउ ए सुग्घर बेरा के महत्तम ला बतावत गीत ला सुनन, जेला सुनावत हे मंजू धुर्वे अउ संगवारी मन। गीत हे बेरा लहरा नइ करे ककरो अगोरा। बेरा। कतेक सुग्घर गीत सुने ना। आवो जानन हमर पुरखा मन अपन बेरा म का का बनइस हे। त आज हमन जानबोन पुरातात्विक नगरी ताला, अउ एखर जानकारी देवत हे शीतल शुक्ला मन। कार्यक्रम के सुनइया जम्मो नान्हे लइका संगवारी मन ला जय हिंद, वंदे मातरम। नोनी बाबू हो, हमर सियान मन केहे हें, तेल फूल म लइका बाढ़य, पानी म बाढ़य धान, मेहनत करे म धन बाढ़य, अउ सुने म बाढ़य ज्ञान। हाँ, हमन न जतके अच्छा अच्छा बात ल सुनबो, ओतके हमर ज्ञान बाढ़त जाथे। नोनी बाबू हो, हमला भगवान ह मुंह एक ठन दे हवय, अउ कान दू ठन। काबर जानथव जी? हाँ, एक ठन मुंह माने कम बोलो, अउ दू ठन कान माने जादा सुनो। आज मैं तुमन ला छत्तीसगढ़ के ऐसे जगह के बारे में बताहूँ, जउन हमर छत्तीसगढ़ प्रदेश के नाव ला सरी दुनिया म उजागर करे हे। हाँ, जिहाँ हमर देश के नहीं, बल्कि आने-आने देश के आदमी मन आथें, अउ जगह ला, अउ वो जगह के चीज मन ला देख के बक खा जाथें। ओमन ला भारी अचरज होथे, अउ हमर देश के ओमन ह बड़ई घलो करथें। हाँ नोनी बाबू हो, वो जगह के नाव आय ताला। हाँ, ताला गांव। ये ताला गांव बिलासपुर ले 18 किलोमीटर अउ रायपुर ले 89 किलोमीटर दूरिहा राजमार्ग अमेरी कांपा नाव के जउन गांव हे, तेखरे तीर म मनियारी नदी के पार म बसे हवय। हाँ, ये गांव ह कोन जनी कतेक रहस के बात ला अपन अंदर म समो के रखे हे। ये ताला गांव के तीन चीज के बारे में तुमन ला आज बताहूं। एक ठन हे देरानी मंदिर, दूसरइया जेठानी मंदिर अउ तीसरइया हे रुद्र शिव या काल पुरुष के मूर्ति। नोनी बाबू हो, तो आवा, सबसे पहिली जानिन देरानी मंदिर के बारे म। ये देरानी मंदिर आज से 1500 साल पहिली, माने 5वीं सदी म बनाए गे रिहिस हे। अभी ये मंदिर ह टूट फूट गे हे, फेर 1500 साल पहिली ये जगह ह तंत्र साधना करे के जगह रिहिस हे। अब तुमन सोचत होहू कि मंदिर के बारे म कब पता लगिस कहिके। हाँ, काबर इहाँ के सब्बो मंदिर मन भुइयां के भीतरी म दबे रिहिन हे। इहाँ जतका मंदिर अउ मूर्ति मिले हे, तेन सब्बो ह खोदाई करके प्राप्त करे गे हे, संगवारी हो। पहिली ये जगह म माटी के बड़े-बड़े ठीहा कस दिखय। अउ ये बड़े-बड़े डिपरा मन ऊपर पुरातत्व जानकार श्री वी एस ठाकुर के धियान सन 1984-85 म गिस। ओखर 3 साल बाद पुरातत्व विभाग ह वो डिपरा ला खनवा के ये मंदिर, माने ये देरानी मंदिर ला बाहिर निकलवाइस। अउ ये देरानी मंदिर ह 75 फीट के लंबा अउ 32 फीट के जगह म बने हे। मंदिर म जाए बर चंद्रशिला युक्त सीढ़िया बनाए गे हे। एखर सुरुज के दुवारी म पथरा म नदिया अउ गजलक्ष्मी के चित्र खोद के बनाए गे हे। अउ देरानी मंदिर के भीतिया के ऊंचाई 10 फुट हवय। फेर ए मंदिर म छत नइ हे। भीतरी के भीतिया म देवता, पशु, फूल अउ ज्योतिष के विषय के चित्र पथरा म खोदे गे हवय। नोनी बाबू हो, इही ताला गांव म दूसरइया मंदिर हे जेठानी मंदिर। इहू ला भुइयां ले खोद के निकाले गे हे। ये मंदिर ला जब मैं देखेंव, त अकबका गेंव। जेठानी मंदिर के चारों डहर खुल्ला हवय। चारों डहर ले चढ़े बर सीढ़िया बने हे अउ ये सीढ़िया ह सबो दिशा म हे। एखर अंगना म मूर्ति मन भारी विचित्र विचित्र हे। बड़े बड़े आँखी वाला मूर्ति, नर नारी, पशु पक्षी मन के चित्र, ये सब ल पथरा म खोद के बनाए गे हे। ये सब ल देख के एला तांत्रिक साधना के केंद्र के अनुमान घलो लगाए जाथे। नोनी बाबू हो, पहिली मैं देरानी मंदिर के बारे में बताए रहेंव, जउन ह तारा शक्ति पीठ के नाम से घलो जानथे। काबर कि देरानी मंदिर म शंकर भगवान के नहीं, पार्वती माता के मूर्ति हे। सबो शक्ति के देवी पार्वती देवी ल माने जाथे। इही मंदिर म एक जगह भगवान शंकर के जोन सवारी हे ना नंदी, तेखर पूछी ल धर के पार्वती के सहेली मन झिकत हवय। अइसने चित्र घलो दिखाए गे हे। माने ये जगह ह पार्वती माता के जगह माने जाथे। ओखरे सेती ओला तारा शक्ति पीठ घलो माने गे हवय। अउ शायद एखरे कारण पुराना जमाना में ये गांव के नांव ह ताला गांव घलो पड़े हे। हिंदू धर्म के साथ-साथ बौद्ध धर्म म घलो तारा देवी के प्रमुख स्थान माने गे हे। ओखरे सेती ये मंदिर म तारा चक्र बनाए गे हवय। ये मंदिर के तरी म मनियारी नदी के सुंदर सफ्फा जल घलो बोहावत हे। नोनी बाबू हो, मैं तुमन ला पहिली कहे रहेंव ना कि तालागांव के तीन चीज के बारे में बताहूं कहिके। हाँ, तो दू ठन चीज के बारे में अभी जान डरेन। पहली जानेन देरानी मंदिर के बारे में, अउ दूसरइया जानेन जेठानी मंदिर के बारे में, अउ तीसरइया चीज खुदाई के दौरान इहाँ पाए गे हे, तउन ह एक ठन 9 फीट ऊंचा अउ 5 टन वजनी पथरा के रहस्यमय मूर्ति हे। बड़ा विचित्र मूर्ति हे संगवारी हो। हव, ये मूर्ति ला समझे म अउ जाने बर America, England, Germany, France, Denmark के विद्वान मन आइन, देखिन अउ गजब सहरइन। तहू मन जब ये मूर्ति ल देखहू ना, त अकबका जहू। हाँ, काबर कि पूरा शरीर म ये मूर्ति के कई ठन जीव जंतु मन के चित्र खुदाए हे। ओखर मुड़ म सांप हे, त अंगठी म घलो सांप बने हे, चेहरा म केकरा, मछरी, मयूर हे, त कछुआ हे, माड़ी म शेर हे। देखे म भैरव बाबा कस घलो लागथे। त एखर सेती एला कोनो रुद्र शिव कहिथे, कोनो पशुपतिनाथ, त कोनो महादानव घलो कहिथे, त कोनो जीवन के देवता, त कोनो परशुराम। अइसे अपन-अपन विचार से एखर नाव ला धरिन। तुहू मन जब देखे बर जाहू ये विचित्र मूर्ति ला, तो सोचहू, "ये काय रे भई?" कहिके। वइसे सबो पुरातत्विक विद्वान मन पुरातत्व के विद्वान डॉक्टर हेम यदु के जोन नाम धरे हे, तेन ला सबसे अच्छा मानथे। डॉक्टर हेम यदु ह एला काल पुरुष के नाव दे हवय। वो कहे हे कि ये मूर्ति ह काल पुरुष के होना चाही, काबर कि कहूँ ये शिव के मूर्ति होतिस, त ओखर सवारी नंदी हे नइ हे, भैरव बाबा होतिस, त ओखर सवारी श्वान नइ हे। तेखर सेती ये ह काल पुरुष हो सकत हे, काबर कि काल पुरुष के बारे म कहे गे हे कि ओखर 12 ठन राशि के वो स्वामी होथे। 12 राशि के धारण करइया ला काल पुरुष के नाम से जाने जाथे। तो आवा, मैं लाइन वार ये 12 राशि अउ ओखर चिन्हा के बारे में बतावत हव। अउ जेन सबो चिन्हा ये मूर्ति में हवय, मेष राशि, जउन एखर आँखी में बने हे, तेन ह भेड़ के आँखी कस बने हे, आधा खुल्ला अउ आधा बंद, त वो ह मेष राशि होगे। नाक म बिच्छी बने हे, तउन ह वृश्चिक राशि हे। एखर मेछा म मछरी बने हे, तउन ह मीन राशि हे। दाढ़ी म केकरा बने हे, तउन ह कर्क राशि हे। अउ ये मूर्ति के दूनों हाथ म मगर बने हे, तउन ह मकर राशि हे। अउ एखर छाती म दू आदमी अउ कनिहा म दू माईलोगन बनाए गे हे, माने ये आय मिथुन राशि, जोड़ी वाला। पेट म हड़िया बने हे, हड़िया माने घड़ा, घड़ा, हाँ, तो ये होइस कुंभ राशि। अउ दूनों जांग म कन्या मन के मुख बने हे, तउन होगे कन्या राशि। अउ एखर डेरी खांध म फन काढ़े सांप हे, अउ डेरी गोड़ म घलो फन काढ़े सांप हे, तो दूनों ल मिलाए म वो धनुष के आकार कस दिखथे, तउन ह धनु राशि हो सकत हे। अउ माड़ी म बने हे शेर, तउन ह आय सिंह राशि। अउ एखर पागा म सांप मन के गुच्छा लपटा हे, माने ये ह साल, महीना अउ पक्ष के रूप में माने गे हे। तो नोनी बाबू हो, सांप के संग संग कछुआ अउ मंजूर घलो बने हे। काल अउ पृथ्वी के संतुलन के संबंध इही चित्र से एला माने गे हे। नान्हे संगवारी हो, अइसन मूर्ति सरी संसार म एकेच ठन हे। एखर बनइया शिल्पी भाई मन अपन खुद के कल्पना करके अइसन अद्भुत मूर्ति ल बनइन, जेखर से पता लगथे कि पहिली के महात्मा मन ज्योतिष शास्त्र अउ खगोल शास्त्र के विषय म अच्छा ज्ञान रखत रहिन हे। ये मूर्ति के अलावा ऋषि मुनि मन के मूर्ति, द्वारपाल के मूर्ति, ये सब ह इहाँ देखे जा सकत हे। नान्हे नान्हे नोनी बाबू हो, ये मंदिर शरभपुरी राजा के समय के बने आय। एला देखे म अइसे लागथे कि हमार पुराना समय के कला कतेक ऊंचा अउ कतेक अच्छा रिहिस हे। ओ समय म ये तालागांव कतेक सुंदर रिहिस होही। हजारों ऋषि मुनि मन इहाँ आके तपस्या करंय, साधना करत रहिन होही। नोनी बाबू हो, तुमन ला जब भी मौका लगय, तब तुमन अपन माँ पिताजी के संग ये तालागांव जरूर जाव। ओला देखे म तुमन ला हमर पुराना इतिहास, पुराना कलाकारी, आचार विचार के ज्ञान होही, जेखर से तुंहर मन म अपन देश के प्रति अउ मया बाढ़ही। पुराना कला, शिक्षा, ज्ञान हमर पहिचान ए। ताला अइसन गांव, जेला जानय सरी जहान हे। नाने नाने लइका सुनइया संगवारी हो, आज इही मेर विराम हे। फेर भेंट होही। जय हिंद। कत्तेक सुग्घर जानकारी पाएव। फेर हमर आघू आए वाले गीत ला धियान दे के सुनव अउ पाती म घलोक हमन ला लिख के पठोहू के राकेश तिवारी अउ शशि पांडे मन कौन-कौन से जानकारी अपन गीत के माध्यम ले देवत हे। अउ गीत हवय सुन संगवारी सुन ले मितान। ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। अरे सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। राजिम म 7वीं सदी के मंदिर, राजीव लोचन अउ कुलेश्वर मंदिर, खरौद में लक्ष्मणेश्वर मंदिर हे भाई, इंदल देव बिराजे सौराई दाई। इंदल देव बिराजे सौराई दाई। 6वीं सदी के ताला गांव के रुद्र शिव के मूर्ति ला मान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। जैन तीर्थ आरंग ह आय संगवारी, तांबा अउ पखरा के लिखा मिले भारी। 7वीं सदी के सिरपुर ला निहार, ईंटा के लक्ष्मण मंदिर बौद्धे बिहार। ईंटा के लक्ष्मण मंदिर बौद्धे बिहार। भोरमदेव के कला निराला, छत्तीसगढ़ के खजुराहो जान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। सैकड़ों मंदिर हे सरगुजा डीपाडीह मा, 12वीं सदी के गणेश बस्तर बारसूर मा, शिवरीनारायण मा चंद्रचूड़ मंदिर, 11वीं सदी के केशव नारायण मंदिर। 11वीं सदी के केशव नारायण मंदिर। जांजगीर के विष्णु मंदिर, चैतुरगढ़ महामाया महान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। पार्श्वनाथ तीर्थ नगपुरा, दंतेश्वरी माई बिराजे दंतेवाड़ा, देव बलौदा गनियारी सरगांव, किरारी पाली सही हवय कतको गांव। किरारी पाली सही हवय कतको गांव। 36 किला छत्तीसगढ़ मा, 36 जगह में हे परमान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। अरे सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। अरे सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। सुन ले संगवारी, सुन ले मितान, पुरातात्विक जगह के करंव बखान। त अड़बड़ अकन जानकारी पाएव ना? अब बेरा होवत हे हमर प्रेरक प्रसंग के। अउ आज हमन अपन देशभक्त ला जानबोन, जेखर जीवन गाथा ला जब जब पढ़बे, तब तब मन मा नवा जोश भर जाथे। ओ हर हावय डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी, जेहर देश सेवा ला अपन परम कर्तव्य मानिस अउ ओखर बर स्वयं के आचरण माने नैतिक मूल्य ला ऊंचा रख के देश के आजादी बर अउ आजाद भारत मा मनखे मन के जीवन स्तर सुधारे संग समाज ला आघू बढ़ाई बर काम करिस। अइसे काम करइया डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के जनम 6 जुलाई 1901 मा कलकत्ता मा होइस। उहीं कलकत्ता ले अपन स्कूल अउ कॉलेज के पढ़ाई करेन, फेर उच्च शिक्षा इंग्लैंड के कैम्ब्रिज विश्वविद्यालय ले आप मन पढ़ेव। अउ जब इंग्लैंड ले अपन देश लौटेव, त इहाँ के हालत ला देखकर आप मन ला बड़ तकलीफ होइस अउ अपन मातृभूमि ला स्वतंत्र कराए खातिर स्वतंत्रता के लड़ाई म न केवल हिस्सा लेव, बल्कि अउ देशभक्त तैयार करे खातिर भारतीय जनसंघ के स्थापना घलोक करेव। अउ जब भारत आजाद होइस, त आप मन जानत रहो, इहाँ के मनखे मन के रहे के स्तर म सुधार करना हे, तेखर बर इहाँ कल कारखाना लगाए बर पड़ही। अउ इही पाय के आजाद भारत के वित्त मंत्रालय के काम ला संभालेव, त चितरंजन म रेल इंजन के कारखाना, विशाखापट्टनम म जहाज बनाए के कारखाना अउ कृषि खातिर बिहार म खातू के कारखाना लगवाए। डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी मन म ना मानवता कूट-कूट के भरे रिहिस हे। 1943 म जब बंगाल म अकाल पड़िस ना, तो इहाँ मदद खातिर पूरा देश ले गुहार लगाइन अउ बंगाल राहत समिति के गठन करिन। अउ देखत-देखत पूरा देश के सहयोग मिलिस अउ बंगाल म कतको मनखे मन के जान ह बाँच गे। आप मन के जीवन ले सीख मिलथे के कथनी अउ करनी समान राखबे, तभे सफलता के शिखर म पहुँचबे। पूरा देश ला एकता के सूत्र म बंधइया डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के देहांत 23 जून 1953 म हो गिस। आप मन के बलिदान के कहानी हमला अपन मातृभूमि बर समर्पण सिखोथे। अइसे भारत के महान सपूत ला हमर सत-सत नमन। अउ एखर संग सुनन आवन एक ठिन देशभक्ति गीत, भारत माँ के बहादुर बेटा, जेला गाए हे चतुर राम साहू अउ संगवारी मन। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। भारत माँ के बहादुर बेटा, भारत माँ के बहादुर बेटा, अइसे कर दे काम गा। जब तक ले सूरज चंदा, अमर होगे नाम गा। ये अमर होगे नाम गा, ये अमर होगे नाम गा। जब तक ले सूरज चंदा, अमर होगे नाम गा। भारत माँ के बहादुर बेटा। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। पापी मन राज करत रिहिन हमर मन के देश मा। बइठे बइठे आँखी गुरेरे अंग्रेज के भेष मा। पापी मन ह राज करत रिहिन हमर मन के देश मा। बइठे बइठे आँखी गुरेरे अंग्रेज के भेष मा। देश ला आजाद करा के, देश ला आजाद करा के बना दे महान गा। जब तक ले सूरज चंदा, अमर होगे नाम गा। ये अमर। संगवारी हो, अब होगे हे जाए के बेरा। सुघर पढ़व लिखव, आघू बढ़व, अपन देश के पुरातात्विक धरोहर ला जानव अउ संजोवव, अउ संग म देश के महान सपूत मन के जीवन ले प्रेरणा लेवव, अउ आपो मन घलोक देश सेवा बर आघू आवव, अउ देवव बिदा अपन दीदी अंजू ला। बच्चों, जय हिंद।